हाय रे मोर नाग राजा, ए दे रोगहा कुकुर के मारे आज नाचे नइ पाहन। ए दे जगह बने लागत हवय, चल ना नाचबो। तेहा फालतू बात मत कर भाई, अब मोर उमर हो गे हवे, मैं नइ नाचे सकंव, तोला नाचना हे त नाच अकेला। देख ते, मैं बता दे हंव, मोर जी ल बिता झन, अकेला कइसे नाचंव, बेंदरी कस एती ओती कूदत रहंव। चल नाच कहि देंव मतलब नाच। हत रे साले फूटे किस्मत, कहाँ नचकरहिन डौकी पा गे हंव। फिर तोला का होगे निपोर, कइसे नाचत नइ हस? बने त लागत हे, मजा आवत नाचे में। आगी लगे रे तोर नचई ह, ए दे मोर कनिहा धर लिस तइसे लागत हवे, अउ तोला नचई सूझे हवे। चल न गा उस्ताद, हो गेस तैयार, अब चाय पानी पी डरेच। मेंह तियार बइठेच हवंव बे, साले तोला 4 बजे बुलाहूं मुंधरहा ले, अउ तेंह अभी 6 बजे आत हवच। तहूं ह नंदा कइसे गोठियाथच, ए दे मुंधरहा ले 4 बजे ले जाबो जंगल झाड़ी त कुछु दिखही। हत रे साला जोजवा, मोर साथ रहत अतेक दिन होगे, तोला कुछु सीखे नइ हच रे। त तोला खुदे कुछु नइ आवय त मैं का घंटा सीखहूं तोर साथ में रहिके? तोर साथ में रहिके तो कोढ़िया हो गे हवंव, कुछु काम धंधा सुहाय घलोक नहीं। बस ए दे मंझनी मंझना जंगल झाड़ी घूमई भर करथन अउ कुछु घंटा करथन। इच्छाधारी नाग नागिन पकड़बो कहिके लेगथच, बस मंझनी मंझना घुमात भर रहिथच एती ओती। ए दे अतेक दिन होगे तोर तीर जावत, नाग नागिन कहिथच, एक ठन ढोड़िया पिरपिटी घलो नइ देखे हाबन, अउ नागमणि हासिल करबो कहिथच। अबे साले, त तोला 4 बजे मुंधरहा बुलाथंव, त हम मुंधरहा हो जाथे त फिर आथच। एकरे सेती मुंधरहा जाबो कहिथंव, चंदा अंजोरी में दिखही मनी ह, चमकही त फिर। त भइगे राते भर में चमकत होही नागमणि ह, दिन में नइ चमकत होही त गा। चल बे, एती ओती के बात ला छोड़ अब। ए दे, मेंह काली रात में सपना हवंव, नागमणि हासिल कर डरे हाबन कहिके। आज मोला पूरा यकीन हवे, हमन ला नागमणि मिल जाही। कहूं हमन ला आज नागमणि मिल जाही न रे, त हमन सिद्धि प्राप्त कर लेबो बे। रुपया पइसा कहिथस, हमन ह शक्तिशाली हो जाबो ये दुनिया के पूरा। अइसे बात हे त उस्ताद, चल ना जल्दी जाबो, पकड़ तोर झोला झांगर ला। अरे ला तो वो मोर बीन बाजा मन ला, आज एकर सतरू ल धरंव, नागमणि हासिल करके ही वापस आहूं घर। वाह रे जांगर चोट्टा रोगहा कोढ़िया हो, काम धाम में जातिस ए दे त कहाँ, बइठे बइठे सपना भर देखत हवय। अपन ह बिगड़त हे बिगड़त हे, लइका बिचारा घलो बिगाड़ डरे भड़वा ह। अभी चल ना एकन भाग ना रे जल्दी रे, ए भोसड़ी डौकी के तो ओतना देखे के मन नइ लागय। हत रे मनहूस कहीं के, बिहनिया बिहनिया काकर मुंह ल देख डरेंव। आ थू। ए काय रे, ए जगह कुकुर मरे हवय? सपना देखेंव ते मेरन तो नागमणि दिखिस हवय ए जगह। बने सुरता कर निपोर, नागमणि देखे हवस धन कुकुर ला देखे हवस ते। तोर केहे के मतलब मैं झूठ बोलत हंव, नहीं रे? तहूं ह एक कनिक में डौकी मन कस रिसा जाथस गा। अब ए दे सपना सपना होथे, अब एकन कुकुर मरे हवय त कइसेच कर सकथस तेहा? तेकर सेती रे साला चोदू तोला 4 बजे बुला रेहेंव पहाती पहाती। मेंह पक्का यकीन से कहि सकथंव रे, ए जगह नाग नागिन मन आय रिहिस होही, अउ मनी ल देखिस होही, कुकुर भूकिस होही, कुकुर ला मार के भग गे हवय नाग नागिन मन। ए दे कुकुर अभीच मरे हे लगत हे, ताजा दिखत पूरा, जादा दूर नइ गे होही नाग नागिन मन ह, इही आसपास में होही, चल खोजबो जल्दी कन। हाय रे मोर नाग राजा, ए दे रोगहा कुकुर के मारे आज नाचे नइ पाहन। ए दे जगह बने लागत हवय, चल ना नाचबो। तेहा फालतू बात मत कर भाई, अब मोर उमर हो गे हवे, मैं नइ नाचे सकंव, तोला नाचना हे त नाच अकेला। देख ते, मैं बता दे हंव, मोर जी ल बिता झन, अकेला कइसे नाचंव, बेंदरी कस एती ओती कूदत रहंव। चल नाच कहि देंव मतलब नाच। हत रे साले फूटे किस्मत, कहाँ नचकरहिन डौकी पा गे हंव। फिर तोला का होगे निपोर, कइसे नाचत नइ हस? बने त लागत हे, मजा आवत नाचे में। आगी लगे रे तोर नचई ह, ए दे मोर कनिहा धर लिस तइसे लागत हवे, अउ तोला नचई सूझे हवे।